जय जोहार संगवारी हो, मैं संतोषी स्वागत करत हूँ आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, मैं ह जावत हूँ तखतपुर अउ मोर साथ में हवय मोर ननंद भी ह। तो चलो फिर आप मन ला दिखात हूँ तखतपुर। ये देखो, बस से हमन ह गए हन तो खरीदारी करे ल गए हन अउ साथ में नवरात्रि आवत हे तो पूजा पाठ के सामान भी लाना हे। तो ये जगह हमन ह कुछ खरीदत हन। तो एक झन दीदी जेन हवय ना, खलबट्टा भी खरीदत रहिसे, तो महू लिए हव खलबट्टा ला, तो बताए हव, तो वो खरीदिस हवय अपन। ओकर बाद हमन ह आए हन सोनार दुकान, ये देख सकथव। तो ये वाले पायल जेन हे ना, हमन खरीदे रहे हन, मोर भांची बर तीजा बर खरीदे रहे हन। तो वो जेन हे, ये देखव, मोर ननंद भी आए हे, तो वो जेन हे बड़े हो गे हवय, तो ओला छोटे करवाए हन अउ दूसरा वाले खरीदे हन। तो माँ बर भी कुछ लिए हव मैं, साथ में अपन बर बिछिया भी लिए हव। ओकर बाद फिर हमन आए हन साड़ी खरीदे ला। तो देख सकथव, ये साड़ी हे के दुकान हरे तखतपुर के, कृष्णा क्लॉथ हे। यही म जेन हे मैं ह साड़ी ला खरीदथव अउ बहुत ही अच्छा अच्छा हे। अपन बजट के अनुसार जेन हे हमन ह ए दुकान म जेन हे खरीद सकथन। तो जितना बजट आप ले सकथव साड़ी, उतना ही रेंज म जेन हे साड़ी मिल जथे। ये देखव, सब में जेन हवय रेट ह लिखाए हवय अउ बहुत ही अच्छा अच्छा साड़ी रहिथे अउ साड़ी के क्वालिटी भी रहिथे। तो यही म के हमन ह छांटत हन। तो बस अभी सिंपल घर पहिने बर ही, ओखरो बर दू ठोक लिए हव अउ अपन बर भी दू ठोक खरीदे हव। अउ ओखर बाद करवा चौथ म जेन हे मैं अपन तीजा के साड़ी ला खरीदे हव संगवारी हो। अभी मैं तीजा के साड़ी नहीं खरीदे हव, काबर कि मोर भाई मन जेन हे ना, पैसा ही दे देथे मोला, अपन साड़ी खरीद लेबे अइसे करके। अउ ओखर बाद हमन ह आए हन, देख सकथव ये जगह जेन हवय मैचिंग सेंटर ए, अउ ब्लाउज व्लाउज बनाथन। तो ये म जेन हे हर प्रकार के सामान जेन हे मिल सकथे, डोरी, रस्सी अउ बटन, धागा, अस्तर, फाल, सब कुछ हे एमा। बहुत ही अच्छा लगथे अउ कम रेट म भी मिलथे। देख सकथव आप मन कितना अच्छा अच्छा सामान जेन हवय। अउ ये है अंदर की तरफ देखिए संगवारी हो, तो बहुत ही सुंदर सुंदर जेन हे सामान ह मिलथे यहाँ। तो ये पूरा गोदाम है अउ शायद कई झन मन ह अंदर के गोदाम में नहीं गे होही। संतोष मैचिंग सेंटर हरे ये ह। बहुत ही अच्छा अच्छा सामान हवय। तो हमन ह देख सकथो, ये मेरा चुनरी भी हे अउ नवरात्रि जेन हे अवैया हे, तो सब चुनरी भी खरीदत हे। बढ़िया बढ़िया चुनरी भी हे अउ रेट मस्त लगथे मोला यहाँ के। तो ये देखव, बहुत ही सुंदर सुंदर डिजाइनर ब्लाउज भी हवय अउ साड़ी भी हे, कॉटन में भी मस्त मस्त हे। तो हमन ला जेन हे पसंद आए हे, आप मन ला दिखाहूँ का का लेके आए हन मैं ह तेला। अउ छोटे छोटे बर्तन, किचन के सामान अउ जितना भी प्लास्टिक के सामान, बहुत ही सुंदर सुंदर दिखत हेवय आप मन ला। अउ ये जगह जेन हे ना, लड्डू गोपाल के लिए पूरा सामान हवय, तो मैं अपन कान्हा जी के लिए भी कुछ कुछ सामान जेन हे खरीदी हव। अउ पर्दा देख सकथव आप मन ह, बहुत ही सुंदर सुंदर पर्दा हे, बर्तन स्टैंड हे, बर्तन रखे के, सब्जी रखे के, जो भी आप ला लेना चाहत हव ना, ये जगह आप मन ह ले सकथव। अउ बहुत ही अच्छा मजबूत भी हवय यहाँ के सामान ह। तो मोला जब भी कुछ चीज़ लेना रहिथे, तो सब जगह नहीं जाके यही जगह में आके मैं ह सामान ला खरीद लेथव। ये देखव, कितना अच्छा अच्छा सामान जेन हे हवय, टिफिन, बॉटल, मग, प्लेट, हर चीज़ के जेन सामान यहाँ हमन खरीद सकथन। तो हमू मन ह लिए हन। ये देखव, सब सामान खरीद के लेके आए हन, आप मन ला दिखात हव। घर आ गे हन अउ घर आते आते शाम के 6:30 बज गे रिहिसे। तो ओखर बर लिए हव सिंपल सिंपल दो ठो साड़ी अउ ये देख सकथव, अउ ये मोर भांची हे, बइठे हे, देख सकथव आप मन ह। अउ हमन ह रंगोली, अउ ये जेन हे, कुछ भी हमन रख सकथन, ये सामान जेन लिए हव मैं ह। तो ये देखव, अउ मोर भांची दिखावत हेवय, जो पायल खरीदे हन, ओला आप मन ला मैं दिखावत हव संगवारी हो। बहुत ही अच्छा जेन हवय, माँ के लिए पेटीकोट भी लेके आए हव। अउ ये देखव पायल ला, तो बदल के ना ये वाले खरीदे हन, काबर कि ये मजबूत भी रहिथे अउ डेली यूज़ के लिए बहुत ही अच्छा रहिथे। अउ ये जेन हे मोर बाबू बर जेन हे बड़े वाले मग भी लिए हव, एक झने में रिहिस हवय तो एक ठो तोड़ दे रिहिस हे। ये मोर कान्हा जी के लिए ड्रेस हे। ये देखा ओखर लिए मैं हा टुक भी लिए हव। अउ ये अस्तर, धागा जो भी हे, अब ये मोर कान्हा जी के लिए छोटे छोटे कान के खरीदे हव संगवारी हो, बहुत ही सुंदर हे। तो देखव कइसे लगिस हवय। अब ये हे माँ बर लिए हव, ये देखव। तो ये ह जेन हवय 3 ग्राम हवय। प्योर सोना ही है संगवारी हो। तो ओखर लिए ना मराठी वाले जो पेंडेंट है, वही मैं एला डाल के गुथिया ओखर बर। अब ये जेन हे रंगोली, अभी जेन हे त्योहार आवत हे, तो सब जन रंगोली बनाबोन, तो ओखर लिए डिजाइन के लिए, काबर कि ज़्यादा टाइम नहीं रहय, तो ऐसे ही हमन डाल देथन ना, तो बहुत ही सुंदर दिखथे। और ये देखो, लक्ष्मी माता के पद चिन्ह वाले हवय, तो दुआरी में भी बढ़िया से एमन ला हमन ह रंगोली डाल सकथन। तो ये है, अउ दिखत हे माँ ह अपन सामान ला देखत हे, ये देखो कैसे लगत हे करके। तो बहुत ही अच्छा रहिस हवय। अउ ये वाले जेन हवय ना, एक एक ठो दाना 800-800 पड़े, मतलब 3 ग्राम हवय यह सब मिला के। तो बहुत ज़्यादा महंगा भी पड़िस सोना हा, अउ अभी थोड़ा से कम ही रेट हो गया। अभी ये मोर बर बिछिया, एला मैं जेन हे करवा चौथ में पहिनथव, तो शाम तो हो गई रहिस संगवारी हो। तो ये देखा, सब सामान ला मैं ह रख दिए हव। आप मन देख के बताहव कि कैसे लगिस हे। और छोटे छोटे सामान भी खरीदे हवन। ओखर बाद फिर मैं हा बनाहा चाय, काबर कि हमन हा 3 बजे से ही चले गए रहेन। और मोर जेन ननद रहिस ना, तो पितर बिदा रहिस हवय, तो उमन अपन ससुर जी ला पितर बिदा कर रहिस हे, तो बना रहिस हे बड़ा अउ चीला, तो लेके आ रहिस हे, तो उही ला मैं थोड़ा से खात रहे, तो थोड़ा से शूट भी किए। ओखर बाद मैं चाय बनात हव, चाय बना के फिर हमन हा दोनों झन मन हा पीबोन। ये देखो, चाय बन गई हमर मन के, और पी लेबे ना चाय तभी अच्छा लगथे संगवारी हो, आदत बन गई है एखर वजह से। तो फिर मैं खाना वाना जेन है बनाहा। तो कैसे लगिस हे आज की वीडियो संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहा। मिलबो आने वाला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।